अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोलिए छठी मैया की। छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी मेहदी सुनर मिलल बा। कन्या सुनर मिलल बा, सुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। भाव से अकुरी चढ़ैनी भरा भरा मुट्ठी मिलल बात है जब सोना के सिकरिया मुट्ठी। श्रद्धा भाव से अकुरी चढ़ैनी भरा भरा मुट्ठी मिलल बात है जब सोना के सिकरिया मुट्ठी। चढ़ेला हमारा गाड़ी छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। छठी माई के ठेकुआ चढ़ैनी दुल्हन सुनर मिलल बा। कन्या सुनर मिलल बा, सुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छावला। कन्या सुनर मिलल बा। देश के मनसा कैलू मैया पूरा बिकी विशाल अनुराग बहना कुछ अधूरा, बहना कुछ अधूरा। प्रेमिया देश के मनसा कैलू मैया पूरा बिकी विशाल नर सब बहना कुछ अधूरा। पहले जन्म में लागे जन्म पुनर्मिलन बा। पहले जन्म में लागे जन्म पुनर्मिलन बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी मेहदी सुनर मिलल बा। चौरा उठैनी कोसी भरैनी हुनर मिलल बा। चौरा उठैनी कोसी भरैनी हुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी कन्या सुनर मिलल बा। छठी माई के अकुरी चढ़ैनी मेहदी सुनर मिलल बा। डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छावला। डाउनलोड कीजिए आरसीएम म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। आरसीएम म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए